मारी माता बहिणी विनंतीच तिजे तेवारे माई नाचो मत नाचो बंजारात अरे जो वेदेम छे नी वो आज हमार हेदेम छ जरूर जे बात गीता भागवतेर माई छ वो हमार हेदेम छ वो हमार गीदेम छ जरूर समाज लार छ काही छे नी पण आम हातेती लार लारेचा आपण लारेचा छे वाह वरे सारू की समाज आंगेरो छ जरूर आणि अंगत जाई छाडो बढ़तो रे छाडो ई बढ़तो रे छाडो समाजेर संस्कृती जतन रे छाडो देवीचंद महाराज सुंदर असो समाजेर इतिहास बतायो लवलेरी वेतुलुक कहा लेरिया कहा छोटा मुसळ कहा आगडा कहा येन कच बंजारा समाजेर एक धार एक विषय आणि एक वो वाटचाल जरूर ये वातजना हम करिया ये वातजना समाजेन आमलेर माई लाया हे जवान लोक नो कळिया हा आणि होय बी वो वाटेत चालिया कोणी काही वाह कारण ए म्हणख्या कत जाहीर छ कत जाहीर छ अरे हमने हमारे मार्गेन जाहीर छ जरूर कतेती आए तो जन महाराज केला तार जात काही छ तार नाम काही छ तार तालुका कळुसो छ ए सोपा वातस से माळकरी लोक छ ओ ए वात केर काही काम छेचा ओ सोहम माझे नाव ब्रह्मपुरी झालो जगी विस्तारिलो माझे मिज सारी वात लोकों जात पंचभूत छ सारी वात से लोकों से ग्राळो मालम से वातेर काही गरज छेचा पण नेमका समाजन कतले जायर छ ई आपले हातेम छ ई मुद्दो नेर छ मतनाचो बंजारा डीरे बर तो आबे ताली मारो कार्यक्रम में चलायो एरे बाद में अमारो मांगीलाल महाराज आंगेरे कार्यक्रम में शुरुआत करे वालो छ आजो।